ओ सा प्रेमसुख जी, कांई बात बणी है। अरे सा। आज श्रोता ने एड़ी बात सुणावां। अरे सा। जिणूं आपणे रावजी ऑफिशियल स्टूडियो चैनल है श्रोता ने आ ठा पड़े भाई आपणी सनातन धर्म री स्थापना कलयुग रे मायने कुण करी? अरे सा। वैसे तो आपणो शाश्वत सनातन धर्म है जो चार जुग मतलब चलतो आयो है। अरे सा। पण इण कलयुग रे मायने ऐसा ऐसा कई हुया धरती माथे। अरे सा। जिण टेम रे मायने बौद्ध धर्म रो प्रचलन ज्यादा हुयो भारत में। हाँ सा। जैन धर्म रो प्रचलन ज्यादा हुयो। बिल्कुल सही है। और ए तो अलग-अलग धर्म और अलग-अलग पंथ है जो संसार में चलता ही जा। हाँ सा। अरे हाथे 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 काफी भारत री जो जनता पब्लिक है नी, हाँ सा। वाम मार्गी वेगी। अरे सा। वाम मार्गी किने कहवे कि गलत रस्ते पैणा, हाँ। गलत खान पान देणा, अरे सा। गलत जीवां री बलियां देणी, गलत जीवां री हत्या करणी। अरे सा। क्योंकि बाने जको अपणे सनातन धर्म रो जको वास्तविक जको ज्ञान है नी, अरे सा। उण वास्तविक ज्ञान री बाने उण टेम रे मायने पतो हो को नी है। उण टेम रे मायने क्योंकि हर समय समय माथे प्रजा भी बदलती रहवे। अरे। और हर समय समय रे माथे भगवान अवतार कद लेवे? अरे सा। के जब जब धरती रे माथे पाप बढ़े। अरे सा। भगवान कृष्ण भी अर्जुन जी ने गीता रे मायने कह्यो कि हे अर्जुन, जब जब धरती रे माथे पाप री बढ़ोतरी हो जावे, अरे सा। और चारूं मेर पाप छाई जावे, तब तब अवतार लेणो पड़े। अरे सा। तो इण हिसाब री धर्म री स्थापना करी कुण, के शंकराचार्य। अरे सा। पहला एक शंकराचार्य जी हुया। अरे सा। बाद रे मायने बा एक शंकराचार्य जी रे चार शिष्य हुया। अरे सा। चार शिष्य ही प्रेमसुख जी चार मठ री स्थापना करी। अरे सा। जो अपणे चारों ही मठ है जो हमेशा भारत देश रे मायने अरे सा। धर्म री रक्षा रे वास्ते चार मठ री स्थापना करियोड़ी है। अरे सा। और चार मठां रे मायने जो अलग-अलग चारों शिष्यां रे दो रे दो-दो हा चेला, दो रे तीन-तीन हा। अरे सा। जका मूं जो दशनामी जो पंथ है, हाँ। दशनामी धर्म है। अरे सा। जो गिरी, पुरी, वन, भारती, आरण, पर्वत, सागर, तीर्थ, आश्रम, सारस्वत जिता भी है। अरे सा। तो ये 10 प्रकार सन्यासी है। अरे सा। जको अरे माइला अपने को गृहस्थ में भी है। अरे। पूरी गृहस्थी भी है, पूरी सन्यासी भी है, गिरी गृहस्थी भी है, सन्यासी भी है। अरे सा। तो आरे मायने आपने को दोनों ही मेल है। हाँ सा। कई सन्यास धर्म रे मायने रहेगा, वे अलग-अलग आपरी गुरु परंपरा चलाई दी, अलग-अलग आपरा मठां री मंडियां री स्थापना कर दी। अरे सा। और बिनू अलग-अलग, अलग-अलग, अलग-अलग शाखा में चाल गी बारी दसों आगे वागे। अरे सा। तो ए चीजां कीकर बणी, कठूं बणी, शंकराचार्य जी कीकर ई धरती माथे अवतरित हुया। अरे सा। और की साल संवत रे मायने हुया, की जगह बारो जन्म हुयो। अरे सा। और कीकर भगवान शिव जी रे वरदान बारो जन्म हुयो। अरे सा। मंडन मिश्र कुण हा, भारती जी कुण हा, माने शास्त्रार्थ काई चीज रो शास्त्रार्थ हुयो। अरे सा। और कीकर शंकराचार्य जी बाने सब संसार में बड़ा-बड़ा जको बौद्ध भिक्षुक बड़ा-बड़ा संत हा। अरे सा। जको जैन बड़ा-बड़ा यति हा। हाँ सा। और बड़ा-बड़ा सब आप आपरे धर्मां रो जको प्रचार करने वाला हा, बाने शास्त्र अर्थ रे मायने कीकर जीतिया। अरे सा, बोधी। और जीत परा और अपने सनातन धर्म री बहुत ही अच्छो प्रचार पूरे हिंदुस्तान का देश परदेशां तक प्रचार करियो। अरे सा। और सनातन धर्म री शंकराचार्य जी रक्षा करी। हाँ सा। तो आज मांडन पूरी विस्तार पूरी री पूरी बात है जको श्रोता ने हुणावां। हाँ सा। जिणूं श्रोता ने ठा पड़ी भाई कठे कठे तो शंकराचार्य जी रो बारो संवाद हुयो हो। अरे सा। और काई काई रचना बणी ही। जणा देखो प्रेमसुख जी उणे बारे रे मायने कवि वो लिखियो। अरे सा। के दत्तात्रेय मत धार उर। अरे सा। भगवान दत्तात्रेय जी। हाँ सा। बहुत ही बड़ा महापुरुष हुया सतयुग रे मायने। अरे सा। माता अनुसया और पिता हा अत्रि ऋषि। अरे सा। और ज्यांरी परीक्षा लेणे रे वास्ते ब्रह्मा, विष्णु और महादेव जी भी गया। अरे सा। जकां ने 6-6 महीना रा बालक बणाया। हाँ सा। पाछा वाने हगे रूप रे माई माता अनुसया लेन आया प्रेमसुख जी, जणा तीनों ही देवता कियो वर मांगो। अरे सा। जणा माता अनुसया कह्यो, भाई तीनों ही मारे कोख पाछो जन्म लेवो। हाँ सा। जणा विष्णु भगवान ही जो स्वामी दत्तात्रेय जी रे रूप रे मायने जन्म लियो। अरे सा। और ब्रह्मा जी चंद्रमा जी रे रूप रे माय जन्म लियो। हाँ सा। और भगवान शंकर भोलेनाथ महादेव जी है जको अति क्रोधी दुर्वासा जी रे रूप रे माय जन्म लियो। अरे सा। तो स्वामी दत्तात्रेय जी महाराज ई संसार रे मायने 24 गुरु करिया। अरे सा। किता? 24। 24 अलग-अलग, 24 गुरु करिया और 24 ही गुरुओं अलग-अलग में दीक्षा प्राप्त करी। अरे सा। कबूतर ऊं ले, पिंगला वेश्या ऊं ले परी और अलग-अलग संसार रे मांय 24 जीव जंतु पशु पक्षी ऊं ले। अरे सा। और 24वीं अलग-अलग ज्ञान प्राप्त करियो, जिणो भागवत महापुराण रे मायने लेख है। अरे सा। कहे भाई दत्तात्रेय जी 24 गुरु करिया, 25वां वांरा खुद रा सबद गुरु हा। अरे सा। जणा शंकराचार्य जी भी वो ही मत धारण करियो आत्मा रे मायने। अरे सा। जिण रस्ते स्वामी दत्तात्रेय जी महाराज चलता। हाँ। और सनातन धर्म रो प्रचार करता। उण रस्ते ही। जणा कवि छपैया रे मायने आपने को राघवदास जी महाराज लिखियो। अरे सा। दत्तात्रेय मत धारी और शंकराचार्य अति दिए। अरे सा। तिनके शिष्य चार। हाँ। एक शंकराचार्य जी रे चार शिष्य हुआ। अरे सा। तिनके शिष्य चार, स्वरूपा पद्माचार्य, अरे सा। निरा तोड़का सुमरी, अरे। गए विभुरी आचार्य। अरे सा। इनते है 10 नाम। हाँ सा। तीर्थ आश्रम वन अरण्य। अरे सा। सागर पावत गिरी सरस्वती भारती कारण। अरे सा। पुरी यति अर ज्योति गुण। अरे सा। जन राघव कहतहु ना छिपे। अरे सा। दत्तात्रेय मत धारी और शंकराचार्य अति दिए। अरे सा। इण प्रकार गुरु दत्तात्रेय जी रो मत आत्मा में धारण कर हाँ सा। और शंकराचार्य जी आपने को अत्यंत ही प्रकाशित हुआ ई दुनिया रे मायने। अरे सा। बहुत ही अच्छो सनातन धर्म री स्थापना करी। अरे सा। और शंकराचार्य जी रा चार शिष्य हुआ, जका रे मायने पहला नंबर रे मायने स्वरूप आचार्य। अरे सा। और दूसरा हा पद्मपाद आचार्य। अरे सा। तीसरा शुद्ध स्वरूप तोड़का आचार्य। अरे सा। चौथा हा पृथ्वीधरा आचार्य। अरे सा। आ चारों ही शिष्यां रे मायनो आपने को दो रे दो-दो चेला हा अर दो रे तीन-तीन, जणा 10 नाम पंथ आपां भगवो बानो है। हाँ सा। और स्वामी जी महाराज आवे नी। अरे सा। आंरे मायने अलग-अलग 10 नाम है, तीर्थ, हाँ। आश्रम, वन, अरण्य, अरे। सागर, पर्वत, गिरी, सरस्वती, भारती और पुरी। अरे सा। ए 10 नाम है आपने को जको दसी, ए जको संसार रे मायने ज्ञान री ज्योति। हाँ सा। और हमेशा ही फैलावता रहवे है। हाँ सा, तो आपां मारवाड़ रे मायने स्वामी भी कहवां। हाँ सा। और गोस्वामी भी कहवे। अरे सा। तो अलग-अलग नाम है, आंरे मायने 10 प्रकार आवे। तो बात शुरू कठूं वे, शंकराचार्य जी रो जन्म की जगह हुयो? अरे सा। तो प्रेमसुख जी कवि लोग कह्यो है। अरे सा। राघवदास जी महाराज शंकराचार्य जी रे जन्म रे संबंध रे मायने बतायो है। अरे सा। के भाई देख लो थे लगभग ईस्वी सन 788 रे मायने। अरे सा। और केरल प्रदेश है अपने भारत रो। हाँ सा। केरल प्रदेश रे मायने पूर्णा नाम री एक नंदी है। अरे सा। और पूर्णा नंदी रे तट रे माथे आपने को कालंदी नाम रो एक गांव है। अरे सा। कालंदी गांव रे मायने वैशाख सुदी पांचम रे दिन शंकराचार्य जी रो जन्म हुयो। अरे सा। और आंरे पिताजी रो नाम हो जको शिव गुरु नाम हो। अरे सा। और माताजी हा जकां रो नाम हो सुभद्रा। अरे सा। जो प्रथम शंकराचार्य जी हुआ नी अपने। ज्यांरो आज हूँ लगभग देख लो आप 1250 साल पहला री बात है। अरे सा। और 788 ईस्वी सन रे द्वारा बतावे। अरे सा। और कठी-कठी माताजी रो नाम है जको विशिष्टा ही बतावे, तो हो सके एक व्यक्ति रो, राघवदास जी कियो भाई दो नाम भी हो सके। अरे सा। तो आपरा माता और पिता दोनों ही हा जको बड़ा विद्वान हा। हाँ सा। प्रेमसुख जी। हाँ सा। और बड़ा विद्वान हा, पण बांरे कोई औलाद संतान हुई को नी है। कोई औलाद संतान नी हुई, जणा आपने को माता सुभद्रा और पिता शिव गुरु जी दोनों ही विचार करियो। अरे सा। के भाईड़ा आपां घणी विद्वान हां, लेन देण हां, पण लारे आस औलाद है कोनी। हाँ सा। और एड़ो मन में विचार कर परा बे भगवान शंकर री उपासना करी। अरे सा। रात और दिन दोनों जणा लोग लुगाई खुले तन मन ऊं भगवान महादेव जी री माला फेरी। अरे सा। तो सावण रो महीनो है। हाँ सा। और सावण महीनो खासकर महादेव जी री हुया करे। हाँ सा। और हमने महीने रे मायने कणी चार कणी पांच सोमवार आया करे, भगत जन व्रत करे। अरे सा। और शिवालय शिव जी रे मिंदर जावे, आपने को जल चढ़ावे, महादेव जी री, नांदेश्वर जी री पूजा करे। अरे सा। तो ए माता पिता दोनों जना भगवान शिव जी री बहुत ही अच्छी 12 साल तक उत्तम तपस्या करी। अरे सा। तो आंरी तपस्या हूँ आपणे को भगवान महादेव प्रसन्न हो गया है। महादेव प्रसन्न हुया अर महादेव प्रसन्न वे परा। हाँ सा। और दोनों माता पिता ने कियो, भाई चिंता मत करो। हाँ सा। अरे थारे बहुत ही अच्छो लड़को वेला। हाँ सा। ऐसो पुत्र वे जिको थारे दुनिया रे मायने नाम करी। अरे सा। और भगवान शिव जी रे वरदान हूँ तो जन्म हुयो, जणे ही तो बांरो नाम शंकराचार्य रखियो। अरे सा। के भाई भगवान शंकर उस दियोड़ो। हाँ सा। और वांरा जो बड़ा बड़ा अनु है, ये बड़ा बड़ा राजा महाराजा भगत हुया, बाने साक्षात भगवान शिव रो अवतारी मानियो हो। हाँ सा। तो आपणे को एड़ी घटना घटी, जको 3 साल री उम्र रे मायने पिताजी रो स्वर्गवास हो गयो है। 3 बर री अवस्था रे मायने पिताजी रो स्वर्गवास हुयो प्रेमसुख जी, पण 7 वर्ष री अवस्था रे मायने शंकराचार्य जी पूरा विद्वान वेगा। अरे सा। क्योंकि माता और पिता विद्वान वे नी जणा कवि लोग कियो भाई पहली स्कूल घर हुया करे। हाँ सा। और माँ बाप अच्छा संस्कारी ने अच्छा पढ़िया लिखिया वे जणा माता जी आज को बड़ा वेद वेदांत रा जानकार हा। अरे सा। और पिताजी तो 3 साल री अवस्था रे मायने आपणे को देवलोक वेगा। अरे सा। पण माता जी बड़ा विद्वान हा। हाँ सा। और 7 बर री उम्र हुई नी, हाँ, जिते बहुत बड़ा बाने अच्छी शिक्षा देर बड़ा विद्वान बनाया। अरे सा। बड़ा विद्वान बनाया। उण टेम रे मायने आप पूगा जको माँ हूँ आज्ञा मांगी। हाँ सा। और कहे, लो माता जी आज्ञा देवो। हाँ सा। और मैं संन्यास धारण करूं। हाँ सा। क्योंकि म्हारो जो जन्म हुयो है वो घर गृहस्थी बसान टाबर पैदा करन परिवार कुटुंब बधावण वास्ते हुयो को नी है। तो के भगवान साक्षात शिव जी रो वरदान दियोड़ो है। अरे सा। और शिव रे वरदान हूँ मैं इस संसार में धरती रे माथे जन्म लियो। अरे सा। तो खाली घर गवाड़ी बसवने और कमावने खावने वास्ते हुयो को नी है। मैं भगवान शिव ब्रह्मा विष्णु महादेव रो जो अपनो शाश्वत सनातन धर्म है। अरे सा। इस सनातन धर्म रो प्रचार करूं। हाँ सा। और भगवान की भक्ति करूं। अरे। और जितो वे संसार में जितो ज्ञान रो प्रचार करूं। अरे सा। इणे वास्ते थे मने आज्ञा देवो। हाँ सा। अब आज्ञा मांगी, पण माँ रे एकाएक ही थांटा प्रेम जी बेटा हा। हाँ सा। इणे बजू माँ री एक ममता एड़ी हुया करे। हाँ। माँ विचार करियो रे, मारो बेटो शंकराचार्य 7 साल रो है। अरे सा। अरे 7 बर रा बच्चा ने मैं आज्ञा कीकर देऊं कि भाई घर छोड़ तू संन्यास रे माय जंगल में जातो रे। हाँ। आ माता जी रे बड़ो भारी मन में मोह हो गयो है। माता जी रे मन में मोह हुयो और शंकराचार्य जी भगवान शिव प्रार्थना करी। हाँ। हे भगवान, मैं तो आपरो ज्ञान प्रचार रे वास्ते ही धरती माथे अवतार लियो, अरे। जन्म लियो। अरे। और माता जी तो मने भक्ति रे माई भेजे को नी है। उण टेम में प्रेमसुख जी भगवान शिव जी एक एड़ी लीला रचाई। अरे सा। माँ और बेटो दोनों जणा मोटो तालाब और तालाब रे माथे स्नान सपड़ा करने गया। अरे सा। तो केरल का ही, एमपी का ही, अपने भारत रे मायने एड़ा कई प्रदेश है। हाँ सा। जठे रा लोग स्नान संपाड़ो करे तो कपड़ा लत्ता धोवे तो नंदी नेड़ी वे नंदी माथे जावे। अरे सा। तालाब बड़ो वे तो तालाब माथे जावे। अरे सा। तो गांव बारले पड़े पूर्णा नंदी बहती जी। अरे सा। ए नंदी रे माथे आपणे को माँ बेटो स्नान संपाड़ो करने कपड़ा धोने गया है। अरे सा। माता जी तो तीर माथे बैठा बैठा कपड़ा धोवे। अरे सा। और आप पूगा जको स्नान करने वास्ते नंदी में 7 साल ही छलांग लगा ली है। अब अणने मायने छलांग लगाई प्रेमसुख जी। अरे सा। अर भगवान शिव री याड़ी लीला बणी जको एक बहुत मोटो मगरमच्छ। अरे सा। अर मगरमच्छ आई परो न पग पकड़ लिया है। अब शंकराचार्य जी रो पग पकड़ परो न जिमी बो घिटने वास्ते तैयार हुयो। अरे सा। मगरमच्छ पकड़ियो बच्चे ने तो माता जी रोवण लाग गया है। माता जी रोवण लागा जणा आप जळ रे मायने ऊबा ऊबा 7 साल रे शंकराचार्य माता जी ने कियो, माता जी। अरे सा। अगर थे मने 7 बर री अवस्था रे मायने संन्यास लेवणी आज्ञा देवो। अरे सा। और भगवान की भक्ति री आज्ञा देवो तो मगरमच्छ मने छोड़ दे। और जे संन्यास री आज्ञा नी दीवी नी तो एक गळके रे मायने ओ मगरमच्छ गिट जाई। अरे सा। हमें देख लो, बेटा ने मारणो और बचावणो थारे हाथ में है। अरे सा। तो माता जी देखन बोली, अरे बेटा, आई कदी वे? हाँ सा। के वे काई कोनी, आप आज्ञा तो देवो। हाँ सा। माता जी विचार करियो रे आज्ञा नी देऊं जणा तो मगर हमार गिड़ जाई। हाँ सा। माता जी प्रेमसुख जी आज्ञा दे दी है। के ले बेटा, मारे देखिनो आज्ञा है, जाओ भगवान रो भजन करो और ज्ञान प्रचार करो। अरे सा। आ कड़ी जीवी माता जी रे मुंडा मूं निकली है। अरे सा। अर केवते ही मगरमच्छ शंकराचार्य जी ने छोड़ दिया है। अब छोड़िया उण टेम रे मायने अर माताजी ने कह्यो, हेलो सा, थाने कह्योड़ो हो। अरे सा। अर इण वास्ते मैं हमें घरूं रवाने हूँ, 8 बर री अवस्था, घरूं निकलण लागा। अरे सा। तो जाता समय रे मायने मां री इंछा हुई। हाँ सा। के बेटा संन्यास रे मायने भली जा, भगवान री भक्ति रो सनातन रो प्रचार कर, मैं मना करूँ को नी। पण जावती टेम रे मायने मने एक तू एड़ो वरदान देन जा। अरे सा। तो पूछ्यो माताजी, मांगो वर, आप काई वर मांगो? अरे सा। मां कह्यो, मैं वर ओ ही मांगू कि जिण टेम में म्हारी मृत्यु वे, अरे सा। उण टेम रे मायने आपने अठे उपस्थित रहणो खने। अरे सा। है कि उपस्थित रहणो? कह्यो माताजी, मने तो इस शरीर में इतनी ज्ञान प्रचारूं लागे है, हाँ, के म्हारी अवस्था है जको अर बिल्कुल ही 16 साल री है। अरे सा। है कि मने लागे मैं 16 साल ही जीऊं धरती माथे, हलो जीऊं को नी। तो के बेटा भली 16 जीवो और चाहे कितो ही जीवो, पण थने आणो पड़ी। अरे सा। कह्यो कोई बात कोनी, मैं आ जाऊं। हाँ सा। अर कह्यो बेटा 16 काई, भगवान री भक्ति करे तो आदमी 16 जुग तक ही जीवित रह सके। अरे सा। तो कह्यो माताजी चिंता मत करो। हाँ सा। और मैं जरूर आपरो जिण टेम अंत समय आई। हाँ, बिण टेम। और शरीर नी छूटी उण पहला मैं आपरे कने आ जाऊं। अरे सा। जीवता तकां आप मिल लेऊं ना, आपरो अंतिम संस्कार म्हारे हाथूं करूं। हाँ सा। आ बात के परा, अर माताजी ने वरदान दे परा, अर पूगा जको घर छोड़ परा रवाने हो गया है। अब रवाने हुया घरूं आपणे कु बहता, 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 अर सीधा नर्मदा नदी रे तट रे माथे आया। अरे सा। नर्मदा नदी रे तट रे माथे स्वामी बहुत ही बड़ा गोविंद पाद जी महाराज है, जको आपणे कु माळा फेरता हा। अरे सा। अर आपने ठा के भाई 8 साल, 7 साल री अवस्था है, घरूं निकलिया, संन्यास लेवां, पण गुरु धारण करिया बिना तो ज्ञान प्राप्त वे को नी है। जणा गोविंद पाद गुरु जी है, जको शंकराचार्य जी रा गुरु बणिया। अरे सा। अर गुरु जी हूँ दीक्षा ले परी। अरे सा। गुरु मंत्र उपदेश ले परो। अर अल्प काल रे मायने महान सिद्ध योगी महात्मा बण गया है। तो एड़ा महात्मा बणिया, गुरुजी बांरी योग्यता देख परी। अरे सा। अन गुरुजी कह्यो, बेटा, हमें यूं कर, तू काशी जातो रे। अरे सा। काशी रे मायने बहुत बड़ो विश्वविद्यालय है, बठे वेदांत सूत्र है नी। हाँ सा। जको तू थारे हाथों हूँ लिखजे, बड़ा बड़ा शास्त्र ग्रंथ लोगां ने लिख्योड़ा तो दुनिया पढ़े। अरे सा। तू काशी जाई परो न बठूं ऐसी शिक्षा ग्रहण कर। अरे सा। जको थारे हाथ रा बड़ा बड़ा ग्रंथ लिख्योड़ा लारे दुनिया पढ़े। अरे सा। और म्हारे शिष्य ने याद करे। अरे सा। आ बात कही रा, बात कहती आप पूगा जको सीधा ही काशी जी रवाने हो गया है। अब काशी रवाने हुया, काशी जार काशी रे मायने बहुत बड़ा विद्वान बणिया। अरे सा। अर आपरी ख्याति बढ़ावण लागा। अरे सा। तो उण टेम में शंकराचार्य जी रे पहले नंबर री शिष्य बणिया। अरे सा। जकां रो नाम हो संदन जी। अरे सा। संदन जी ज बाद रे मायने पद्मपाद आचार्य नाम हूँ प्रसिद्ध हुया। अरे सा। पहला शिष्य शंकराचार्य जी रा बणिया, जकां रो नाम हो संदन जी। हाँ। और संदन जी ज बाद रे मायने पद्मपाद आचार्य नाम हूँ प्रसिद्ध हुया। अरे सा। तो एक दिन भगवान शिव जी विचार करियो। हाँ। के भाई म्हारे वरदान हूँ दियोड़ो बालक अठे काशी रे मायने बहुत अच्छो अच्छो ज्ञान करे। अरे सा। बहुत अच्छो वेदां पुराणां रो शास्त्रां रो ज्ञान दुनिया ने सुणावे। अरे सा। तो नी वे तो हालां तो आप ही दर्शन देवां। अरे सा। एड़ो विचार कर परा प्रेम सुख जी काशी रे मायने मिंदरे भगवान विश्वनाथ महादेव रो बहुत बड़ो ज्योतिष लिंग है, 12 ज्योतिष लिंगां में। अरे सा। तो भगवान काशी विश्वनाथ जी। अरे। अर भगवान मिले जणा हागे रूप में मिले को नी है। शंकर भगवान एक चंडाल रो रूप धारण करियो। अरे। चंडाल रो रूप धारण कर परो न आई परा दर्शन दिया। अरे सा। दर्शन दिया, पण तोई वे तो बड़ा विद्वान हा। अरे सा। और उण रूप रे मायने भगवान शंकर ने पहचान लिया है। आ पहचान परा भगवान शंकर ऊ प्रणाम करिया। अरे सा। प्रणाम करिया जणा शंकर भगवान बहुत ही अच्छा अच्छा बाने वरदान दिया। अरे सा। बहुत अच्छा भक्ति रो वचन दियो। अरे सा। और वचन दे परो और कयो, चेला, अठे इण काशी नगरी रे मायने वेद व्यास आयोड़ो है। अरे सा। अर है ब्राह्मण रूप रे मायने। अरे सा। क्योंकि वेद व्यास जी महाभारत काल में ही भेळा हा। हाँ सा। इण टेम में कलयुग रे मायने बे धरती माथे अठी उठी घूमता विचरता रहवे, पण हागे रूप में किणी दर्शन दे को नी है। अन ब्राह्मण रूप रे मायने व्यास जी अठे आयोड़ा है, जकनू जान आप एक वेद रे सूत्र रो अर्थ पूछो। अरे सा। अब उण टेम रे मायने आई परा अर बैठ परा आपणे को अर 8 दिनां तक व्यास जी रे हाथे शास्त्र अर्थ करियो। अरे सा। 8 दिनां तक शास्त्र अर्थ करियो और बाने तो ठा ही के तो व्यास जी है। हाँ सा। अर वेद व्यास जी कयो रे शंकराचार्य भाई, तू तो बहुत ही बड़ो ज्ञानी है। अरे सा। कयो बाबजी, मैं कठे ज्ञानी, आप बड़ा ज्ञानी हो। अरे सा। जको आप महाभारत का ग्रंथ री रचना करी। अरे सा। वेदां रा 4 करोड़ श्लोक हा जका ने आप 18 पुराणां रे मायने अलग-अलग भाग करिया। अरे सा। अन प्रणाम कर परी इन व्यास जी क्षमा मांगी। अरे सा। कि आप तो भगवान वेद व्यास हो, भगवान विष्णु रो परम अवतार हो। अरे सा। अर आप मैं कांई जीत सकां। अरे सा। उण टेम में व्यास जी बहुत बड़ा प्रसन्न वे परा। अरे सा। अर शंकराचार्य जी री आयु ही जको 16 बरस सूं बढ़ाई परी न 32 बरस री कर दी है। कयो हेलो, मैं आपने वरदान देऊं, 16 बरस नहीं, अब आप 32 बरस तक जीवित रहो। अरे सा। और इतरे मायने आपने जितो ज्ञान प्रचार करणो है, जितो करो। अरे सा। जणा डबल आयु प्राप्त कर ली। अरे सा। अब बढ़िया आपणा को काशी विद्या पढ़ परा। हाँ सा। और आपरी दिग्विजय करने वास्ते निकलिया। दिग्विजय किने कहवे भाई, पूरी दुनिया में आपरो ज्ञान रो लोहो मनावणो। अरे सा। और बड़ा बड़ा नास्तिक वे बाने सही ज्ञान देण, सही रस्ते लावणो। अरे सा। तो उण टेम रे मायने काशी रे मायने हगळा लोग हा जको विरुद्ध मत में रेवण आळा हा। अरे सा। बाने ज्ञान हूँ हगळा ने भ्रष्ट करिया। अरे सा। हगळा ने भ्रष्ट करन सही सनातन धर्म रे मायने लेन आया। अरे सा। बठूं आप सीधा रवाने हुया काशी हूँ जको कुरुक्षेत्र गया। अरे सा। क्यों बठे भगवान कृष्ण जी री, अर्जुन जी री अनेकों लीला करियोड़ी, महाभारत युद्ध हुयो। अरे सा। और बठूं रवाने हुया जको कुरुक्षेत्र सीधा बद्रिक आश्रम जाता रिया है। क्यों बद्रीनाथ भी बहुत अपणे सनातन धर्म रे मायने बहुत बड़ो तीर्थ है। अरे सा। अब बद्रीनाथ रे मायने बैठ परा और आप कुछ ग्रंथ लिखिया। अरे सा। और 12 साल री आयु ही जठूं ले परा और 16 वर्ष री आयु तक 4 साल तक बठे बद्रिक आश्रम में रिया। अरे सा। और बठे कई प्रकार रा ग्रंथ आप लिखिया। अरे सा। कई काशी में रहते हुए लिखिया, कई बद्रिक आश्रम में लिखिया। हाँ सा। बद्रिक आश्रम रवाने हुया जिको सीधा प्रयागराज रे मायने आय गया है। प्रयागराज रे मायने आया प्रेमसुख जी, तो उण जगह आपणे को कुमारिल भट्ट नाम रा उण टेम में बहुत बड़ा विद्वान हा। अरे सा। कुमारिल भट्ट। हाँ। बहुत बड़ा वेदां रा, शास्त्रां रा, पुराणां रा जानकार हा। अरे सा। और आई परान बारूं मिलिया। हाँ सा। तो कुमारिल भट्ट रे कथन अनुसार प्रयाग रे मायने। अरे सा। एन मगध री आपणे को महिष्मती नगरी रे मायने गया। अरे सा। कुमारिल भट्ट कयो, मैं ज्ञानी तने जद जाणूं। हाँ सा। के महिष्मती नगरी रे मायने मारो चेलो रेवे मंडन मिश्र नाम रो। हाँ सा। उणूं अगर शास्त्र अर्थ कर हाँ। और उणूं जीत लेई नी। अरे सा। तो भाई शंकराचार्य ने कुमारिल भट्ट कयो, मैं जाणूं थारे जेड़ो ज्ञानी धरती माथे को नी है। है के बठे महिष्मती नगरी में जाओ। अरे सा। और मारो शिष्य है। हाँ सा। मंडन मिश्र नाम है। हाँ सा। और उणी पत्नी है जिकनो नाम भारती है। अरे सा। उणने जीतन उणने आपरो चेलो बणाई लेवो नी। अरे सा। जणा मैं जाणूं के भाई आप वाकई में ज्ञानी हो। अरे सा। आ केवते ही बाबजी शंकराचार्य जी पूगा जको आपणे को बद्रिक आश्रम रवाने हुया। अरे सा। और प्रयागराज रवाने हुया। और प्रेमसुख जी सीधा बठे आपणे को महिष्मती नगरी गया। अरे सा। तो मंडन मिश्र दूसरे नंबर रा चेला बणिया। अरे सा। जकारो बाद रे मायने नाम सुरेश्वराचार्य नाम पड़ियो। अर बड़ो बहुत प्रसिद्ध हुया। अगर मगध विजय कर परा अर दक्षिणी ओर रवाने हुया। अरे। तो महाराष्ट्र रे मायने लोग है जको सेव और कपालिक लोग हा जको बे जीव हत्या करता। अरे सा। बाने बठे पराजित करिया। अरे सा। पराजित कर परा अर दक्षिण मायने तुंगभद्रा नाम री नंदी है। अरे सा। उण जगह जान शारदा देवी रो मिंदर बणायो। अरे सा। और मंदिर बणाई परो और बठे जोरदार मठ री स्थापना करी। अरे सा। जकनो जो नाम श्रृंगवरी मठ हुयो। अरे सा। और सुरेश्वर आचार्य जी उण मठ रा अधिपति बणाया। अरे सा। ठीक है नी, जको मंडन मिश्र हा जका गृहस्थी में नी। अरे सा। जिते नाम तो मंडन मिश्र। हाँ। और बाद रे मायने गुरुजी रा शिष्य बणिया रे बाद में बांरो जो नाम है जको सुरेश्वर आचार्य बणियो और श्रृंगारपुरी मठ रा अधिपति बणाया। अरे सा। और पहला शिष्य जको हा, जको आपणो को हा संदन। अरे सा। बे बणिया पद्मपाद आचार्य। अरे सा। तो आपणे को मंडन मिश्र ने शास्त्रार्थ रे मायने कीकर जीत्या प्रेमसुख जी? हाँ सा। कि आप दोनों ही जणा आमने सामने ज्ञान चर्चा करने वास्ते बैठ गया है। अब ज्ञान चर्चा करने वास्ते दो ज्ञानी प्रेमसुख जी बैठे हैं, जणा पाड़े तीसरो ज्ञानी होणो जरूरी है। अरे सा। वो दोनों री ज्ञान चर्चा सुणतो रेवे, सुणन पछे फैसलो करे। अरे सा। के भाई दोनों में ओ जीतियो, ओ जीतियो। अरे सा। तो मंडन मिश्र जी री धर्मपत्नी भारती ही जको ई बहुत ही महान ज्ञानी। अरे सा। और परम भगत अन शास्त्र री बड़ी जाणकारी। हाँ सा। और आपरे पति ने बाण दिया, और शंकराचार्य जी ने बाण दिया और खुद बीच में बैठ गई है। और कह्यो, अब थे दोनों ही जणा ज्ञान चर्चा लेण देण करो। हाँ सा। जको मने ठा पड़ जाई दोनों में महान ज्ञानी कुण है। अरे सा। अब आपस रे मायने शास्त्र अर्थ ही पूछ बकरिया रे जवाब दे बकरिया है, पूछ बकरिया जवाब दे बकरिया। अरे सा। जणा दिन भर ज्ञान चर्चा करता, रात रा विश्राम आराम करता। अरे सा। जणा भारती जी आपरे पति मंडन मिश्र ने कह्यो कि आ शास्त्र पुराण वेदां रे मायने तो ज्ञान में आप हरा सको को नी। जको साक्षात व्यास जी कनूं ज्ञान लियोड़ो है। अरे सा। जका री रचना करी, पैदा करिया जका ने कनूं। हाँ सा। और जका ने साक्षात भगवान शिव रो वरदान है, बाने हरावण आलो हटके धरती माथे मिले को नी है। पण ए है आज तक बाल ब्रह्मचारी संत। अरे सा। आने घर गृहस्थी रो ज्ञान है को नी। घर गृहस्थी रो ज्ञान नी है, इण वास्ते आप इने है जको गृहस्थ रे बारे रे मायने प्रश्न पूछो। अरे सा। तिरिया चरित्र रा और काम सूत्र है जको अर्थ पूछो, काम सूत्र अर्थ तो घर गृहस्थी ज बता सके। अरे सा। आने उण चीज रो जे ज्ञान है को नी है। क्यों है बाल ब्रह्मचारी, आने काई ना गृहस्थ रे मायने पति पत्नी रे दरमियान काई चर्चा हुवे, काई बात हुवे। अरे सा। अब आ चर्चा पूछी। हाँ सा। आ चर्चा पूछी प्रेमसुख जी रे बावजी होची रे इमें आपां हार जावां। क्योंकि आपां तो जलमिया जठूं लेर आज तक ही बाल ब्रह्मचारी आ स्त्री रे सामी देखियो कोनी। हाँ सा। और स्त्री पुरुष रे बीच रे मायने काई ज्ञान वे, काई चर्चा वे, काई लेण देण वे, उण काम सूत्र रो आपां ने ज्ञान है को नी। अबे जवाब पूछ्यो और मैं अने जवाब दे दूं। हाँ सा। तो म्हारे ब्रह्मचारी धर्म रे दाग लाग जाई। और ए भी पति पत्नी पूछी, बावजी थे तो जन्मिया जठूं लेर आज तक ही बाल ब्रह्मचारी हो। अरे सा। तो थाने स्त्री पुरुष रो संसारिक रचना रो है जको काम सूत्र रो ज्ञान थाने कठूं प्राप्त हुयो? अरे सा। थाने काई ठा, थां तो बिन रस्ती बिया को नी। क्योंकि घर गृहस्थ में शादी कर गृहस्थ में आवे जणा घर गृहस्थ रो और पति पत्नी रो संसारिक ज्ञान प्राप्त हुवे। अरे सा। अब बावजी होच्यो मैं जवाब देऊं तो ही म्हारे ब्रह्मचारी धर्म रे दाग लागे। अरे सा। और नी जवाब देऊं तो मैं अठे शास्त्रार्थ में हार जाऊं। अरे सा। हार जाऊं तो ही बात बैठे को नी। ओ है बहुत महान ज्ञानी मंडन मिश्र। अरे सा। और ज्ञान में इने पराजित करन म्हारो चेलो बणाऊं। अरे सा। और बाद रे मायने एड़ो चेलो वे जिको पाछो म्हारो धरती माथे अच्छो ज्ञान प्रचार करे, जणा गुरु री भी शोभा बढ़ावे ने आपरी बढ़ावे। अरे सा। तो गुरुजी कह्यो, आपां हार तो स्वीकार करां को नी। अर बाने दोनों ही लोग लुगाई ने कह्यो कि रुको भाई, आ ज्ञान चर्चा है जकी अठे ही रोक दो। अरे सा। है कि अठे ही रोक दो, मैं बाद रे मायने आऊं पाछो। अरे सा। पाछो आन थाने काम सूत्र रा जिते ही थे जवाब पूछो जको मैं थाने बता देऊं। आ बात के परान आपरे मुख्य जका संदन जी चेला। अरे सा। बा चेला ने आन के चेला, मैं हमें गृहस्थ ज्ञान प्राप्त करने वास्ते जाऊं। अरे सा। और अगर मैं गृहस्थ शरीर रे मायने ज्यादा रहूं, अर पाछो हागे देह रे मायने शरीर में नी आऊं। अरे सा। तो थे बठे आई परा और मैं थाने एक ओ ग्रंथ देन जाऊं। ओ ग्रंथ आन थे बठे हुणाजो जको मने ठा पड़ जाई भाई मैं कुण हूँ, कुण नी हूँ। अरे सा। और राजा री देह में काई कारण आयो हूँ। क्योंकि राजा रे शरीर रे मायने प्रवेश करे जणे ज घर गृहस्थी सुख भोगीजे। अरे। और घर गृहस्थी सुख भोगिया बिना काम सूत्र रो ज्ञान प्राप्त वे को नी है। चेला पूछ्यो, बावजी ओ ज्ञान प्राप्त कीकर करो? पति पत्नी तो बे अडीके के भाई बावजी कई दिनों पाछा जाई। अब पाछो थे धरती माथे जन्म लेवो, ब्याव शादी करो, ब्याव शादी कर अन पूरो गृहस्थी जीवन पूरो करो। अरे सा। अर पछे आगे शरीर में आवो तो इतना दिन तो शरीर रवे को नी। तो प्रेमसुख जी, चेला कियो, बाबजी आप कीकर आरे मंडन मिश्र और मिश्र अपरो भारती जी रो उत्तर कीकर देवो, गृहस्थ रा उत्तर? अरे सा। बाबजी कियो, मैं गृहस्थ रा उत्तर इण हिसाब देऊं, मैं कोई राजा री देह में प्रवेश करूं। अरे सा। कोई नगरी रो बड़ो देखूं, भाई राजा खत्म हुयो है। अरे सा। राजा खत्म होते ही उण राजा री देह रे मायने मैं मारो शरीर रो हस्सो प्रवेश कर देऊं। थे यूं करजो, मारी देह ने लजार गुफा रे माय बंद कर देजो। अरे सा। तेल रे मायने बढ़िया कड़ाऊ रे मायने तेल उकाळ, ठंडो कर। अरे सा। और उणे मायने देह रख देजो, जको भाई 4-6 महीना, 12 महीना में रही तो खराब है को नी। पाछो मैं राजा रे शरीर रे मायने बड़ परो, जीवित वे परो, गृहस्थी सुख भोगूं, जणे गृहस्थी चीजां रो ज्ञान वे। अरे सा। और अगर मैं राजकाज रे मायने अन गृहस्थी सुख रे मायने भाई ज्यादा लाग जाऊं। अरे सा। तो बठे चेला ने कह्यो, थे आई परान ओ मोह मुदगर नाम रो थाने मैं ओ लघु ग्रंथ देऊं रच परोन। अरे सा। ओ बठे आर थे मने हुणाई देजो। अरे सा। सुणावो जणा मने ज्ञान प्राप्त हो जाई रे भाई, आपां तो कुण हां न कांई काम आया। अरे सा। कई समय गृहस्थ में रेवां जणा बे गृहस्थ वाला सवाल है जको मने याद आई। अरे सा। आई जणा 4-6 महीना, 12 महीना पाछो आई परो न मैं ई मंडन मिश्र ने हराऊं। अरे सा। और हराई परो और इने मारो धर्म स्वीकार कराऊं, मारो शिष्य बनाऊं। अरे सा। और इने एकदम सही सदमार्ग रे मायने लगाऊं कि इने बहुत घमंड है। अरे सा। और इणो गुरु है जो कुमारिल भट्ट, विने भी बहुत बड़ो घमंड है। अरे सा। तो देखो बाबजी उण टेम रे मायने कांई लिखियो। अरे सा। के राम सम्मुख किए विमुखी नर। अरे सा। शंकराचार्य जी धरती रे माथे मेन मुख्य कांई काम करियो कि जको राम जी हूँ जको विमुख है नी प्रेमसुख जी। हाँ सा। बाने भगवान रे सन्मुख करिया। ठीक है। राम सन्मुख किए विमुख नर। अरे सा। और ले जग में प्रभुता विस्तारी। अरे सा। जैन जती सब फैल रहे जग। अरे सा। ई जग रे मायने, पूरे संसार रे मायने जैन न जती न बौद्ध भिक्षुक न बौद्ध में आपरे धर्म रो प्रचार लोगां ने सनातन मो ले लेन आप आपरे धर्म रे मायने, मतलब आपरे धर्म रो बहुत विस्तार करण लागा। अरे सा। उण टेम रे मायने 8वीं, 7वीं, 9वीं, 10वीं आ शताब्दियां रे मायने कई धर्म परिवर्तन हुया। अरे सा। और कई पब्लिक अड़नू अड़ने, अड़नू अड़ने सनातन धर्म छोड़ छोड़ हाँ सा। और अलग अलग धर्मां रो आसरो लियो, उण युग री बात है। अरे सा। और इण वास्ते भगवान शिव जी है जको ई धरती माथे शंकराचार्य जी ने भेजिया। अरे सा। अगर आप नी गया और कलयुग रे मायने सनातन धर्म री रक्षा नहीं करी, हाँ सा। तो सनातन धर्म ने मानण वाला री धरती माथे कमी आ जाए। अरे सा। जणा कह्यो, राम सन्मुख किए विमुखी नर, ले जग में प्रभुता विस्तारी, जैन जती सब फैल रहे जग, हाथ न आवत बात विचारी। अरे सा। देह तजी नृप के तन पैसत। हाँ सा। जणा बाबजी ने हरावण वास्ते आपरी देह मतलब तजणी पड़ी, शरीर ने कुछ समय रे लिए छोड़नो पड़ियो। हाँ। और नृप नाम राजा ने केवे, राजा री देह में गुरुजी ने प्रवेश करनो पड़ियो। अरे सा। देह तजी नृप के तन पैसत, ग्रंथ दियो हरि मोह निवारी। अरे सा। शिष्यन से कही देह अवशिष। हाँ। और देखी सुनावत आत तिहारी। अरे सा। कह्यो भाई मने आवतो नी देखो। हाँ। के गुरुजी तो राजा री देह में घणा रमगा। हाँ सा। जणा थे आई परा अर ओ मोह मुदगर थाने ग्रंथ देऊं जको मने हुणाजो। अरे सा। जिणूं मने हगळी बातों रो ज्ञान हो जाए। अरे सा। तो भगवान विमुख मनुष्य ने भगवान ने सन्मुख किया। अरे सा। और आप आपने को जगत में प्रभुता रो विस्तार करियो। अरे सा। अरे सब जगत रे मायने जैन धर्म अनुयायी, अरे जती लोग फैल रिया, चारूं मेर लोगां ने आप आपरी करामात बतावे और आप आपरे संप्रदाय में लेवे। अरे सा। तो बाने जीतिया, मंडन मिश्र जी ने शास्त्र अर्थ रे मायने जीतिया। अरे सा। पण आपणे को मंडन मिश्र जी री धर्म पत्नी ही। अरे सा। बा देखर बोली, बाबजी थे ज्ञान चर्चा में भले जीतो, अजे थे आधा जीतिया हो, पूरा जीतिया को नी। यूं दोनों रे बीचे ज्ञान चर्चा वेन पाछो फैसले री घड़ी आई नी। अरे सा। जणा भारती ने जज बनायोड़ी ही। हाँ सा। मैं दोनों ज्ञान करां, थे बताजो भाई कुण जीतियो। अरे सा। दोनों शास्त्र कर रिया नी। अरे सा। जणा पूछ्यो, जणा मंडन मिश्र जी री धर्मपत्नी भारती कियो, बाबजी, अजे थे पूरा जीतिया को नी हो। तो के अजे तो थे आधा ही ज जीतिया हो और म्हारा पति आधा ही ज हारिया है। अरे सा। इणे वास्ते म्हाने थे शास्त्र रे मायने तो जीत न विजय प्राप्त कर सको हो। अरे सा। पण उण शास्त्र रे समय भाई सोचो। हाँ सा। शास्त्र चर्चा रे मायने तो कियो है हाथ नी आवे। हाँ सा। ठीक है नी? इण वास्ते भाई शास्त्र संबंधी थारूं है जको प्रश्न करिया। अरे। पण हमें काम शास्त्र रो ज्ञान बताओ। अरे सा। काम शास्त्र संबंधी प्रश्न पूछ्या जण बां प्रश्न रो उत्तर शंकराचार्य जी हूं आयो को नी। क्यों मैं विचार कर लियो भाई, मैं तो हूं बाल ब्रह्मचारी। अरे सा। अर आं चीजां रो ज्ञान है कोनी। अरे सा। जणा आपरा शिष्यां हूं कह्यो, हमें भाई मने राजा रे शरीर में प्रवेश करणो पड़ी। अरे सा। अर इण प्रकार चेला ने भोळावण दूजी दे। हाँ सा। अर अति उत्तम विचार कर परो न आपरो शरीर मांयने कह्यो, मैं पाछो आ जाऊं, आ विधि सब म्हारे कने है, क्यों सब शास्त्र हीख्योड़ा। अरे सा। अर आपरी देह रे मांयनूं हंसो काढ दूजी देह में बाड़नो, दूजी देह मूं हंसो काढ आपरी देह में बाड़नो, बा विद्या बावजी री शंकराचार्य जी री हीख्योड़ी ही। अरे सा। और देखन वो चेला कह्यो, बावजी, आनी आप मोह बस वे परा राजा रे शरीर रो आपने आसक्ति प्रेम हो जावे। अरे सा। और तत्काल थाने पाछो आणो है। अरे सा। बावजी कह्यो, आ जाऊं, नी आऊं तो मोह मुदगर करन थे जको आन उणाई देजो। अरे सा। तो देखो आगे प्रेमसुख जी कांई बात बणी। अरे सा। कवि लिख्यो, जान अवेस ही शिष्य गए मही। अरे सा। मोह मुदगर ग्रंथ उचारियो। अरे सा। कान परियो तन त्याग बरे, निज दास गए सपनो पन पारियो। अरे सा। जीत जती नृप पे चढ़ आवत। हाँ। और पेट कने चिन मायक डारियो। अरे सा। नीर चढ़ियो बहु नाव दिखावत। अरे सा। और वेग चढ़ो नहीं डूबत धारियो। अरे सा। अब बावजी आ भोळावण दे परा। हाँ। और बहुत बड़ी एक नगरी रा राजा। अरे सा। राजा रो हंसो अड़नूं तो निकलियो, अड़नूं बावजी मंत्र पढ़ आपाळो हंसो राजा री देह में घाल दियो है। अब घाल परा न आपने को 4-6 महीना, 12 महीना तक पूरो संसारी भोग विलास महलां में रहणा। अरे सा। और खूब खाणा पीणा ऐश मौज करी। अरे सा। 12 महीना री अवधि देन गया बावजी, बिणूं समय ऊपर निकलण लागो। अरे सा। अर चेला कह्यो, रे बड़ा गुरुजी, जको समय अवधि दीवी। हाँ सा। बा अवधि निकल गई, अजे तक बावजी आया को नी है। जणा के जणा कही भाई बावजी आपां ने कियो वो मोह मुदगर है जको हुणावणो है। अरे सा। अर चेला जाई परा न वो मोह मुदगर ग्रंथ हो जको राजा रे हामी जान सुणायो। अरे सा। ऐन कानां में सुरण पड़तां ही राजा लो शरीर त्याग दियो है। त्याग परो और बठूं राजा री देह मूं तो प्रेमसुख जी हंसो निकलगो। हाँ सा। और सीधो पाछो भागे शंकराचार्य जी रे शरीर में आन प्रवेश कर गयो है। आ प्रवेश वे जीवित वे पाछा खड़ा हुया अर शिष्यां उठ परा हगळाई प्रणाम करियो। अरे सा। अर कह्यो बावजी, आप जको प्रण करियो नी, वो प्रण पूरो करो। अरे सा। पूरो करो जणा म्हाने प्रसन्नता वेई। अरे सा। क्योंकि मंडन मिश्र री पत्नी कह्यो के अजे म्हारा पतिदेव आधा हारिया, पूरा नी हारिया, बाने पूरा हराओ। अरे सा। जणा आई परा न आपने को मंडन मिश्र हूं पाछो शास्त्र अर्थ करियो। अरे सा। अर भारती जी जिता काम सूत्र संबंधी प्रश्न करिया हा। अरे सा। बांरा उत्तर दे दिया है। उत्तर दिया उण टेम रे मायने भाई लोग लुगाई बड़ा अचुंभत रहगा। अरे सा। जो आदमी जन्म हूं बाल ब्रह्मचारी वे, गृहस्थ घरे मायने कदी रात ही नी रियोड़ा वे। अरे सा। कि आपणे घरे दिन भर ज्ञान चर्चा करे, पण शाम रा जान सुवे मिंदर रे मायने। अरे सा। उण आदमी ने संसारी गृहस्थ री कांई ठा? हाँ सा। आ ठा कोनी के बावजी 12 महीना 1.5 साल राजा री देह में रह परा न काम सूत्र पूरो सीखियो। अरे सा। अब बाने आपने को अपन मंडन मिश्र जी ने हराई। हाँ सा। और आपरा शिष्य चेला बणाया। अरे सा। चेला बणाई परा न आपरे हाथे ले लिया। अरे सा। और आपने को शारदा मंदिर बणाई, श्रृंगवेरी पीठ रा बठे रा अधिकारी बणा दिया है। अब अधिकारी बणाई परा न आपने को आगे रवाने हुया। अरे सा। आगे रवाने हुया उण टेम रे मायने आपने को जाई परा न एक राजा ने आपरा चेला बणाया। अरे सा। उण राजा रे लारे लाखों पब्लिक ही। ओ। बावजी ने ठा के भाई इण राजा ने म्हारो चेलो बणाई लेऊं नी। अरे सा। जणा राजा रे लारे लाखों प्रजा है जको ई म्हारे सनातन धर्म रे मायने आ जाई। अरे सा। और खूब अच्छो सनातन धर्म रो प्रचार भी करी। अरे सा। उण टेम रे मायने उण समय रा बहुत बड़ा जैन जती हा। अरे सा। बे विचार करियो रे भाईड़ा कीकर करां है तो बावजी काढण दे को नी है। जणा पहला तो बावजी हूं आपने को अर ज्ञान चर्चा करी, ज्ञान चर्चा में बावजी जीतगा। अरे सा। जणा देखर बोलिया, अब ज्ञान चर्चा में तो आपां ने नी धारे तो। हाँ सा। जणा हगळा जैन जती मिल परा। अरे सा। और कुमंत्रणा करी, कह्यो यूं करो, राजा रे हमेत ज शंकराचार्य ने मार दो। आओ। है कि राजा, हमें थी शंकराचार्य ने मार दो, जको पछे आ पब्लिक है जको आपणा आगले चेला बण्योड़ा रही। अरे सा। अर आपां केवां ज्यूं कर। हाँ सा। अब आपने कुमंत्रणा करी, शिष्यां सहित मायावी जिता जती गुरु हा। अरे सा। बे राजा और शंकराचार्य जी रे खने गया। अरे सा। अब कने जाई परा'र बहुत ऊंची छत ही। हाँ सा। महल री। हाँ। उण ऊंची छत रे माथे बैठ गया है। ऊंची छत रे माथे बैठ जैन जती आपरी एक माया फैलाई। अरे सा। जती लोग कांई माया फैलाई। क्या यूं जैसे महाप्रलय वे। हाँ सा। और महाप्रलय वे जणे चारूं मेर धरती माथे जळ ही जळ कीकर दिखे। अरे सा। आपरे शंकराचार्य ने आपरे कने उबाण दिया, राजा ने कने उबाण दिया। अरे सा। एड़ी माया फैले कि जैसे भाई लोमश ऋषि मार्कंडेय पहाड़ माथे बैठा न बा जल प्रलय महाभारत में कीकर बताई। अरे सा। पूरी धरती जलमग्न। अरे सा। और एक डूंडो तीरतो तीरतो आयो। अरे सा। अर जती जी महाराज कियो, लो राजा साहब आप, और शंकराचार्य जी ने कियो, आप आओ बैठो। अरे सा। और ई डूंडे रे मायने बैठो, म्हारे हाथे, जको आपने जल मातूं पार कर दां। अरे सा। नियां हमें आ पूरी सृष्टि डूबेला। अरे सा। अरे पूरी सृष्टि रे हाथे थे ई डूब जाओ। है के थे ई डूब जावो, डूब न मर जावो। अरे सा। उण टेम मायने परलिया रो दर्शन दिखायो, चारों मेर समंदर ने पाणी बढ़तो ही जावे। अरे सा। ठेठ छत रे आई परो पाणी लागो। अरे सा। एन उण जळ रे मायने बड़ो डूबणो भे हुयो और नौका दिखाई दीवी। अरे सा। एन तिरती तिरती नौका छत रे कने आई। हाँ सा। एन बे जती जी गुरु जी है जको राजा ने कियो, लो आओ बैठो। अरे सा। एन ई नौका रे माथे चढ़ो, अर नी चढ़ो तो हमार जळ रे मायने आप न आपरा गुरु जी शंकराचार्य दोनों डूब न मर जाओ। अरे सा। एड़ी बे जैन जती, नी तो बठे कोई जळ हो। हाँ सा। नी कोई प्रेम जी कोई समंदर हो, बे आपरी विद्या जाणता नी। हाँ। उण विद्या माया रचाई जको बांरी दोनां री आंखियां रे आगे कोरो बाने सृष्टि में जळ ही जळ दिखे। अरे सा। खाली माया रचोड़ी ही, बाकी जळ बठे नेड़ो नेड़ो हो को नी। पण बाने आ ठा कोनी के शंकराचार्य बहुत ही पहुंचवान। अरे सा। बहुत पहुंचवान मूर्ति है भगवान शंकर रा। ए साक्षात दर्शन दियोड़ा, व्यास जी रा दर्शन दियोड़ा है। अरे सा। अर कम चीज है को नी है। उण टेम रे मायने देखो राघवदास जी दूवे रे मायने आगे कांई बताओ प्रेमसुख जी। अरे सा। के शंकर कहत चढ़ाय जती इन। अरे सा। जती बान शंकराचार्य ने कियो, भाई थे न राजा डूंडा बैठ जाओ। हाँ। शंकर कहत चढ़ाय जती इन, भूप चढ़ावत गिर सूं मरे है। अरे सा। पाय पड़ियो नृप होय खुशी मन। अरे सा। अर जोऊ कहे धर्म सोहू धरे है। अरे। भगति स्थापित रु ज्ञान प्रकाशत। अरे सा। दे निर्भेद ही भाव भरे है। के रीति भली करी साध लही उर, हेत धरी गुण रूप करे है। अरे सा। उण टेम में शंकराचार्य जी बांरी मन री बात ही जको जाण ली है। अब शंकराचार्य जाण गया कि भाई आ तो हैंगा जतियां री माया है। अरे सा। अर देखर बोलियो, भाई राजा ने तो बाने चढ़ने दिया कोनी, रोक लिया। अरे सा। और शंकराचार्य जी कहो, सा म्हे न राजा पछे चढ़ां, पहला थे चढ़ो हगळा। अरे सा। जणा पहला हगळा ही बाने जतियां ने चढ़ाया। अरे सा। चढ़ाया उण टेम रे मायने राजा ने कह्यो। हाँ सा। के राजा साहब, आने चढ़ण दो, आपां बाद रे मायने चढ़ जावां। अरे सा। अब उण टेम रे मायने बे हगळा जती दूजा चढ़िया, राजा ने तो रोक लिया। अरे सा। हगळे सीधे जतिया जो सब उण नौका में चढ़िया अर के शंकराचार्य जी आपरी भगति ऊं बा माया दूर करी। अरे सा। अर बा जळ रूप माया दूर हुई न के ठेठ ऊपर आकाश रे मांई महल में बैठा हा। अरे सा। अर जळ रूपी माया दूर हुई न के बा नौका पड़ी प्रेमसुख जी धरती रे माथे। ओ। धरती माथे पड़ते ही उणे मांयने जिते ही बैठा हा जको हगळा रे हगळे खत्म हो। हाँ सा। खत्म हुया नी इण प्रकार नौका रे जळ लोप हुई। ओ। अर ओ सब कौतुक देख परो। अरे। अन राजा आपरे मन रे मायने बड़ो प्रसन्न हुयो। अरे सा। अरे शंकराचार्य जी री चरणां रे मांय पड़ गया है। चरणां में पड़िया और शंकराचार्य जी सनातन धर्म ने धारण करने रे वास्ते राजा ने कह्यो। अरे सा। वो ही सनातन धर्म राजा धारण कर लो। अब धारण करे तो राजा रे हाथे हाथे पूरी प्रजा ही जको लाखों लोग सनातन धर्म ने धारण करियो। अरे सा। तो शंकराचार्य जी भगवत भक्ति री स्थापना कर। अरे सा। और ब्रह्म ज्ञान रो प्रेमसुख जी प्रचार करियो। अरे सा। और वैराग्य रो उपदेश दे परो। अरे सा। और जो जिज्ञासु लोग हा बांरे हृदय रे मायने ब्रह्म रो भाव भरियो। अरे सा। और आपरी साधना पद्धति बहुत ही उत्तम ही। अरे सा। और उणने साध कर परा सबरा हृदय रे मायने बड़ी शांति प्राप्त कराई। अरे सा। और हरि रा गुण गावणो, परमात्मा प्रेम राखणो। अरे सा। और नास्तिक जितनी भाव हो उण एरिया रे मायने। अरे सा। उण सब नास्तिक भाव ने खत्म कर दियो है। नास्तिक भाव ने शंकराचार्य जी खत्म करियो, जणा कवि लिखियो। अरे सा। के शंकर के शिष्य चार ही जाते। अरे सा। शंकर के शिष्य चार ही जाते, 10 नाम ये है। अरे सा। स्वरूपाचार्य के दे तीरथ। अरे सा। दे तीरथ रू अरण्य। अरे सा। पद्माचार्य के ज्यूं दोई शिष्य सूरवीर। अरे सा। आश्रम रू वन नाम ज्ञानी गुण झारने। ओ। तोड़काचार्य सु तीन शिष्य भगत ज्ञानी। अरे सा। पर्वत सागर गिरी गुरु सोई वारने। अरे सा। पृथ्वीधराचार्य के राधो कहे तीन शिष्य। अरे सा। सरस्वती भारती पुरी 10 नाम वारने। ओ। तो इण प्रकार रे मायने आपने को शंकराचार्य जी रे चार शिष्य हुआ। अरे सा। स्वरूपाचार्य जी हा जको बे संदन। अरे सा। बांरो नाम हस्तामल भी कहवता। अरे सा। बांरा दो शिष्य हुआ जकणू तीरथ न अरण्य दो शाखा निकली। अरे सा। पद्मा आचार्य जी रे दो चेला हा। अरे सा। जकणू आश्रम और वन दो शाखा निकली सामी समाज री। अरे सा। ठीक है नी? और तोड़का आचार्य जी रे तीन हा चेला जकणू पर्वत, सागर और गिरी। अरे सा। ए तीन शाखा में मतलब वारू है जको निकली प्रेमसुख जी। अरे सा। और पृथ्वीधराचार्य जी हा जको, जका ने सुरेश्वर आचार्य जी कहता, जको मंडन मिश्र ही चेला बणिया। अरे सा। बांरा शिष्य तीन होया जका में सरस्वती, भारती न पुरी। अरे सा। इण प्रकार है 10 नामी पंथ है जको चालिया। अरे सा। और चार मठ हूँ आगे पछे वो ज्ञान रो प्रचार हुयो। अरे सा। तो चार मठ है जको मेन आपने को किया किया है। हाँ सा। तो उणे बाद रे मायने बाबजी, अर आपने को दक्षिण रे मायने तुंगभद्रा नाम री नंदी है। अरे सा। तुंगभद्रा नंदी रे तट रे माथे शारदा देवी रो मिंदर बणायो। अरे सा। और बणाई परो न आपने को बठे मठ स्थापित करियो जको बाजे श्रृंगवेरी मठ। अरे सा। और सुरेश्वर आचार्य जी हा जका ने ई मठ रा अधिपति बणाई दिया। अरे सा। तो उणी दिनां रे मायने कांई वेतो के अपनी माँ री मृत्यु समीप जाणी बाबजी शंकराचार्य जी। अरे सा। और सीधा घरे आया। अरे सा। और माताजी हूँ मिलिया, माताजी रो स्वर्गवास हुयो जण माताजी री अंत्येष्टि क्रिया करी। अरे सा। अंत्येष्टि क्रिया कर प्रेमसुख जी बठू सीधा पुरी गया। अरे सा। जो पुरी आज अपन सनातन में बहुत बड़ो तीर्थ है। अरे सा। पुरी रे मायने आई परा और बाबजी गोवर्धन मठ री स्थापना करी। अरे सा। पहलो शारदा मंदिर आलो श्रृंगवेरी मठ। हाँ। और दूसरो पुरी रे मायने गोवर्धन मठ। अरे सा। गोवर्धन मठ री स्थापना कर परी और पद्मा आचार्य जी आपरा शिष्या नी। अरे सा। जका ने गोवर्धन मठ रा अधिपति बणा दिया है। बठू बाबजी चोल प्रदेश रे मायने गया। ओ। चोल प्रदेश हूँ पांड्य देश में गया। हाँ सा। बठे रा राजावां री सहायता हूँ। हाँ। और दक्षिण रा जको शाक्त हा नी। अरे सा। शाक्त, गणपति है, कपालिक, एड़ा समुदाय लोग रहता। अरे सा। और आपने को बांरा अनाचार हा जको बाने गलत कर्म छोड़ाया। अरे सा। और सर्वत्र धर्म री ध्वजा फहराई। अरे सा। बाद रे मायने बरार होते वे उज्जैन आया। अरे सा। और बठे लोग है जको कांई भेरू री बहुत बड़ी साधना करता। अरे सा। और बलियां चढ़ावता, जीवां री हत्या करता। अरे सा। बे बठू उज्जैन मायने भेरू साधना बठू बंद कराई। हाँ सा। बंद कराई प्रेमसुख जी शंकराचार्य जी सीधा गुजरात आया। अरे सा। गुजरात रे मायने द्वारका मठ री स्थापना करी। अरे सा। पहलो श्रृंगवेरी मठ, हाँ सा। दूसरो पुरी में गोवर्धन मठ, अरे सा। और तीसरो गुजरात रे मायने द्वारका मठ बणायो। हाँ सा। द्वारका मठ बणाई परो और जको हस्तामल आचार्य जी जको हा नी बाबजी रा चेला। अरे सा। बाने आपने को द्वारका मठ रा अधिपति बणा दिया है। अब अधिपति बणाई परा प्रेमसुख जी फिर गांगेय प्रदेश रे मायने गया। अरे सा। बठे बड़ा बड़ा पंडित हा। अरे सा। बाने पराजित करिया, बे उल्टो ज्ञान देवता। हाँ सा। बड़ा बड़ा कश्मीरी पंडित। अरे सा। और बाने ज्ञान दे परा और शुद्ध सात्विक रस्ते रो ज्ञान दियो अपन सनातन धर्म रो। अरे सा। और बठे रा पंडितां ने हराई परा। हाँ सा। और आपने को आपरे मत री बठे स्थापना करी। अरे सा। बठूं बावजी सीधा आसाम रे मायने, कामरू देश रे मायने गया। अरे सा। और बठे सेव लोग रहता। अरे सा। बांरो शास्त्रार्थ करियो। अरे सा। फिर बद्री का आश्रम रे मायने आई परा। अरे सा। और ज्योतिष मठ री स्थापना करी। अरे सा। ज्योतिष मठ री स्थापना कर और आपरा शिष्य तोटका आचार्य। अरे सा। तोटका आचार्य ने बठा रा मठाधीश बणा दिया है। बणाई परा ए चार मठ है अपणे सनातन धर्म रे मायने मेन। अरे सा। ठीक है नी? ए चार मठ है, चार मठ हुई जाए, 10 नाम धर्म चालियोड़ो है। अरे सा। बठूं बावजी केदार क्षेत्र रे मायने आया। अरे सा। बठे कुछ दिन रह परा। हाँ। और आपरी जीवन लीला ही जको समाप्त कर दी है। के होच्यो भाई, म्हारे एक शंकराचार्य और चार शिष्य बणगा, मैं चार मठ री स्थापना कर दी। अरे सा। और चारां रे बाद में दोयां रे दो दो चेला, दोयां रे तीन तीन जण, 10 नाम पंथ री स्थापना होगी। अरे सा। और खट दर्शन बठूं चालगो और बठे बावजी चारां री स्थापना कर परी। अरे सा। और पछे आपरी शरीर री जीवन लीला, कियो भाई, अबे आपणो धर्म रो उद्देश्य पूरो वेगो। अरे सा। चार मठ बहुत बड़ा हिंदुस्तान रे मायने स्थापित कर दिया। अरे सा। और अठूं धर्म रो प्रचार है जको देशा परदेशा तक वेतो रही। हाँ सा। और यूं आप धरती माथे फिर फिर न बड़े बड़े क्षेत्र में जठे जठे लोग वामपंथी हा, अरे सा। जो आपापंथी हा, जो भगवान ने नी मानता, अरे सा। और भगवान ने मायने विश्वास नी करता, अरे सा। बस सब लोगां ने पाछा सदमार्ग रे माथे प्रेमसुख जी लेन आया। अरे सा। तो शंकराचार्य रा प्रथम जको शिष्य यानी पद्माचार्य जी। अरे सा। बांरो जी पहला नाम संदन हो। हाँ सा। तो बांरो जन्म है जको दक्षिण चोल प्रदेश रे मायने होयोड़ो हो। अरे सा। और बे बहुत ही गुरु रा अनन्य भगत बणिया। अरे सा। तो आचार्य जी आपरे शिष्यां ने मायने तीन बार पढ़ाया। अरे सा। और एक समय गुरु जी ने नंदी पार करने री आवाज दी। अरे सा। आवाज दी तो देखो गुरु री भक्ति में इतना मगन। अरे सा। पद्माचार्य जी। अरे सा। जको पहला नाम संदन हो। अरे सा। बे आ ईज होच्यो भाई गुरु जी हेलो करे, गुरु जी कने जावां। अरे सा। नंदी रे माथे बेवण लागा। अरे सा। तो वांरी एड़ी भक्ति प्रेमसुख जी जको नंदी आपरे माथे हूँ कमल खड़ा कर बकरी। अरे सा। और कमल रे माथे बावजी पग दे बकरिया, बे बकरिया। अरे सा। जल रे माथे कमल। हाँ। और कमल रे माथे पग देन बे परान गुरु जी कने पूगिया नी, जणा गुरु जी बांरो नाम पद्मपाद रखियो, पद्म यानी फूल। अरे सा। जल रे माथे। अरे सा। और आपने को बे रख परा निकलिया, जणे ज गुरु जी आपने को संदन रो नाम है जको पद्मपादाचार्य रख दियो। रखियो। और उगर भैरव कपालिक जब शंकराचार्य जी बलि चढ़ावणो चाहता नी, हाँ सा। तो आचार्य पद्मपाद जी जाई परा अर वांरो वध कर देता। अरे सा। और श्रृंगपुरी मठूं आपने को पद्मपाद गुरु जी आज्ञा ले परा। अरे सा। और तीर्थाटन रे मायने गया। अरे सा। बठे जाई परान आपरी बहुत ही बढ़िया पुस्तक लिखी। अरे सा। बा हाथे लेन गया। अरे सा। तो वांरे पिताजी मन में विचार करियो रो इने हिसाब रो ज्ञान ही क्यों बी ज्ञान में पड़ जाई जणा हो तो आपण कीं कहणा में रह कोनी। हाँ सा। भक्ति में लाग जाई, आश्रम में लाग जाई, बे पूरा परिवार किताब जलाई दी। अरे सा। तो फिर भी बाने गुरु री कृपा हूँ बे सब सूत्र याद वेन बी पुस्तक री व्याख्या री पाछी रचना करी। अरे सा। और सुरेश्वर आचार्य जी हा जको मंडन मिश्र ईज हा। अरे सा। बे रेवा नंदी रे तटवर्ती महिष्मती नगरी में रेवता। हाँ सा। ठीक है नी? जको वर्तमान रे मायने भाई महिष्मती नगरी है, जको कई का इंदौर जको राज्य नी। हाँ सा। इंदौर रे कने बतावे कुमारिल भट्ट रा बे बहुत ही अच्छा शिष्य हा। अरे सा। अरे कुमारिल भट्ट ईज वाने शंकराचार्य रे कने मंडन मिश्र जी ने भेजिया शास्त्र करने वास्ते। अरे सा। और वाने बहुत अच्छो ज्ञान दे परो न आपरा शिष्य भी बनाया। अरे सा। और मठ रा आपने के अधिकारी बनाया। अरे सा। तो बारे घरे पूछता पूछता गया नी कि भई मंडन मिश्र रो घर कियो है। हाँ सा। जण लोग कह्यो बारे घरे आगे एक पिंजरो है, पिंजरे में तोतो है, वो तोतो हमेशा बोलतो। हाँ सा। बोलतो रेवे मनखे री भाषा। अरे सा। वो ही मंडन मिश्र जी रो घर है। अरे सा। तो मंडन मिश्र जी ने आपने को शंकराचार्य जी आपरा पूगा जको श्रृंगेरी मठ रा अधिपति बनाया। अरे सा। और इण प्रकार है जको सनातन धर्म री स्थापना करी। अरे सा। और आपने को भावना, विवेक, काशी, मोक्ष निर्णय ग्रंथ, कई प्रकार रा आपरा ग्रंथ हा जको लिखिया। अरे सा। और सनातन धर्म री भक्ति रो प्रचार करियो है। ए प्रेमसुख जी, अपने सनातन धर्म में मेन चार मठ है। अरे सा। इण प्रकार भगवान शिव जी री कृपा हुई तो सब आंरी रचना हुई। अरे सा। और म्हारे शंकराचार्य जीवन रे मायने भगवान शिव जी रो बहुत बड़ो भक्ति रो योगदान रियो। अरे सा। और भगवान वेद व्यास जी री बहुत बड़ी बांरे माथे कृपा री। अरे सा। और व्यास जी री कृपा हूं ज बाने सब शास्त्रां रो ज्ञान प्राप्त हुयो, जणा पूरी धरती माथे बड़ा बड़ा ज्ञानियां ने और बड़ा बड़ा जाणीकारां बाने हराया। अरे सा। और सनातन धर्म री ध्वजा चारूं दिशा में फहराई। फहराई। तो आपां हां सनातनी। अरे सा। आपां ने सनातनियां ने आपणे सनातन रो ज्ञान होणो जरूरी है भाई। कलयुग रे मायने अरे सा। 8वीं, 9वीं, 10वीं, 11वीं शताब्दी में घणा परिवर्तन हुया। अरे सा। और घणी घणी जातियां अलग अलग धर्म छोड़ छोड़ ने अलग अलग भाई कई धर्मां रे मायने लोग गया, जठूं ठेठ 15वीं शताब्दी तक फेरबदल चालतो रियो। अरे सा। उण समय रे बीच रे मायने कई अलग अलग धर्म, कई अलग अलग पंथ री स्थापना हुई। अरे सा। तो इण प्रकार शंकराचार्य जी सनातन धर्म री रक्षा करी। अरे सा। और सनातन री स्थापना करी। अरे सा। तो राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल रा श्रोता ने कहणो, आज वाली बात आपने केड़ी लागी जो कमेंट कर जरूर बताजो। अरे सा। और वीडियो ने लाइक शेयर करता रहजो। हुंकारो देता सा म्हारे भतीज प्रेमसुख जी सन ऑफ फैन जी राव मेलाणा। अरे सा।